जैसन छौरी के परबै नहीं जाल में शादी करे छी हमरा छोड़ के बुरा हाल में। सुन सतभत्री तोरा जैसन छौरी के परबै नहीं जाल में शादी करे छी हमरा छोड़ के बुरा हाल में। तो घुरी के नहीं आई है सटा के टेबल मिला के लेबल भातर के पलंग हिलई है गे। सटा के टेबल मिला के लेबल भातर के पलंग हिलई है गे। डीजे विकास रीगा सीतामढ़ी JK यादव फिल्म्स। रहतौ ने चीज छौरी जैसन या खाना छा भेजे तो शादी तोरा कौन टेंशन छा। रहतौ ने चीज छौरी जैसन या खाना छा भेजे तो शादी तोरा कौन टेंशन मजा ले तो कचिलाई है गे। सटा के टेबल मिला के लेबल भातर के पलंग हिलई है गे। सटा के टेबल मिला के लेबल भातर के पलंग हिलई है गे। JK यादव फिल्म्स। डीजे विकास रीगा निभाबै पड़तौ तोरा बहु वाला रू लगे बात धीरज वाला करी है नहीं कबू लगे। निभाबै पड़तौ तोरा बहु वाला रू लगे ललको धीरज वाला करी है नहीं कबू ला बात तीर सके नहीं छौगे। सटा के टेबल मिला के लेबल भातर